राम जी की। मैं राजू मेठानी, भावनगर गुजरात से लीलाशाह वाणी में आप सबका स्वागत करता हूँ। जय राम जी। जय राम जी की। दिनांक 24 मार्च, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है आनंद कब। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि जागृत में कार्यों में प्रवृत्त होते हुए भी सदैव आनंद में रहना चाहिए। स्वयं को शरीर नहीं समझना चाहिए। फिर चाहे ध्यान किया जाए अथवा काम में लगे रहें तो भी सदैव एक रस आनंद में रह सकते हैं। पूछेंगे कि क्या गृहस्थी भी उस आनंद रूप भगवान को प्राप्त कर सकता है? हाँ, जैसे राजा जनक आदि ने गृहस्थ में रहते हुए भी ज्ञान प्राप्त किया। जीव के अनेक जन्मों के पाप आकर इकट्ठे हुए हैं। जब वे सब पूरे होवें तब ज्ञान प्राप्त करके मृत्यु से छूटेगा। जयराम जी की। सत्संग करने के अतिरिक्त अच्छी पुस्तकें पढ़ते रहिए। अच्छी पुस्तकों से ही महात्मा बनते रहे हैं। अच्छे ग्रंथों का संग कीजिए। जयराम जी की। तारीख़ 24 मार्च, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे आनंद कॾहिं। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जागृत में कमनि कार्यनि वग़ैरनि में प्रवृत्त हूंदे बि सदाईं आनंद में रहिजे, पाण खे शरीर न सम्झिजे। पोइ चाहे ध्यान कजे अथवा कम में लॻो रहिजे, तॾहिं बि सदाईं हिकु रस आनंद में रही सघिजे थो। चवंदा त छा गृहस्थी बि उन आनंद रूप भॻवान खे प्राप्त करे सघे थो? हा, जीअं राजा जनक वग़ैरह गृहस्थ में रहंदे बि ज्ञान हासिल कयो। जीव जा अनेक जन्मनि जा पाप अची इकट्ठा थिया आहिनि। जॾहिं उहे पूरा थियनि तॾहिं ज्ञान प्राप्त करे जनम मरण खां छुटंदो। जयराम जी की। सत्संग करण खां सवाइ सुठा पुस्तक पढ़जनि। सुठनि पुस्तकनि सां ई महात्मा बणिजनि था। सुठनि ग्रंथनि जो संग करियो। जयराम जी की। गुलनि में राजा गुलाब आ, ओ जीअं गुलनि में राजा गुलाब आ। ओ रखी अचे जेको आश, मोटे कोन तो निराश। रखी अचे जेको आश, मोटे कोन तो निराश। रखी अचे जेको आश, मोटे कोन तो निराश। ओ रखी अचे जेको आश, मोटे कोन तो निराश। रख दिल में विश्वास तो सां साणो आ, ओ रख दिल में विश्वास तो सां साणिया। कर निवड़त न्याजी, झट थींदो तो ते राज़ी। ओ कर निवड़त न्याजी, झट थींदो तो ते राज़ी। मुंहिंजो गुरु त ग़रीबनि वाजो आ, हो मुंहिंजो साईं त ग़रीबनि वाजिया। ओ साईं लीला शाह ग़रीबनि वाजो आ, ओ स्वामी लीला शाह ग़रीबनि वाजिया। मुंहिंजो लीला शाह ग़रीबनि वाजो आ, ओ अहिड़ो साईं मुंहिंजो लीला शाह मस्त आ, जीअं गुलनि में राजा गुलाब आ, ओ जीअं गुलनि में राजा गुलाब आ, ओ जीअं गुलनि में राजा गुलाब आ।